तै जनवा डारे बाई, सुने ला परही गारी, संझा के बेरा यार। तै जनवा डारे बाई, सुने ला परही गारी, संझा के बेरा यार। राखे हों लुका के छाती म तोर मया ला, सूरजफूल मोर। देख लेतेंव नजर भर तोला, नजर बइरी मोर। रोवथे नैना तोर नाने, रोवथे नैना तोर नाने। रोवथे नैना तोर नाने, ओ रोवथे नैना तोर नाने। तोर बिना लागे नहीं परान, ओ रोवथे नैना तोर नाने। तोर बिना छूटे नहीं परान, ओ रोवथे नैना तोर नाने। इदे बारी के लेंझा बिनावे नहीं, इदे बारी के लेंझा बिनावे नहीं, परदेसी के माया चिन्हावे नहीं, ओ तोर नाने। इदे तोर नाने मोर रोवे करेजा, तोर नाने जोड़ी मोर। गोरी झुल झुल के रेंगना तोर, मन ला मोहि डारे मोर। गोरी झुल झुल के रेंगना तोर, मन ला मोहि डारे मोर। तोर मोर माया के रेलगाड़ी ला, तोर मोर माया के रेलगाड़ी ला, चलन दे गली खोर, चलन दे गली खोर। घूमे ला जाबो डिंडोरी बजा के संग मा फोटो खिंचाबो। घूमे ला जाबो डिंडोरी बजा के संग मा फोटो खिंचाबो। चल ना लाल परी बस मा जाबो, चल ना लाल परी बस मा जाबो, चल ना लाल परी बस मा जाबो। मनोहर पटेल यूट्यूब चैनल देखइया जम्मो दर्शक मन ला मनोहर पटेल के जय जोहार हे, नमस्कार हे। तो संगवारी हो, जैसे कि आप सब झक ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के जो लोक कलाकार हवय, लेके आथन आप सबके बीच में, ओखर मन से गोठ बात करथन। तो आज यही कड़ी में हमर साथ में हवय मध्य प्रदेश से छत्तीसगढ़ी जो गायक हवय कृष्णा कौर राय भैया जी हमर मन के साथ में हे। तो एखर मन से हमन ह गोठ बात करबो, कहाँ के रहने वाला हे, कैसे इमन ह संगीत के क्षेत्र में कैसे आइन, ये सब बात करबो। तो बहुत बहुत स्वागत है कृष्णा भैया जी आप मन के हमर यूट्यूब चैनल में। आप ला भी भैया बहुत बहुत स्वागत है कृष्णा कौर राय की तरफ ले, और आप सभी दर्शकों को नमस्कार, जय जोहार। तो भैया हमर तो गोठ बात के सिलसिला ह अभी सरलघा आगू चलते रही, ओकर से पहली हमन ह चाहबो कि एक सुंदर से गाना से हमर कार्यक्रम के शुरुआत ल करे रहितेव। जी भैया। कृष्णा हवय मोर नाव, अजवार हवय मोर गाँव। कृष्णा हवय मोर नाव, अजवार हवय मोर गाँव। गोरी तै पूछत आबे वो, मोर सही दीवाना ढूंढे मा तै कभू नइ पाबे वो। मोर सही तै माया करइया टूरा तै कभू नइ पाबे वो। लिखथों जिला डिंडोरी, गोरी लगथे शाहपुर थाना वो। लिखथों जिला डिंडोरी, गोरी लगथे शाहपुर थाना वो। तोर मया मा बइहा बन के गावत रहिथों गाना वो। तोर मया मा बइहा बन के गावत रहिथों गाना वो। लिखथों जिला डिंडोरी, गोरी लगथे शाहपुर थाना वो। तोर मया मा बइहा बन के गावत रहिथों गाना वो। तोर मया मा बइहा बन के गावत रहिथों गाना वो। बहुत ही बढ़िया भैया, आप मन के परिचय गीत है। तो भैया जी, हमर दर्शक मन ला आप मन बता रहिथव कि आप मन हा कहाँ के रहवइया हो अउ आप मन के जन्मभूमि कहाँ हवय? मैं हा संगवारी मन, जिला डिंडोरी लगथे, शाहपुर थाना लगथे, अजवार के मैं हा रहइया हूँ। जी। अजवार मोर जन्मभूमि है जी। तो भैया, आप मन हा ये संगीत क्षेत्र से कैसे जुड़े? आप मन हा कैसे फील्ड में आए? कहाँ से प्रेरणा लेव? का आप मन के परिवार में पहले से ही कोई कलाकार रहिन हवय? पहले से तो नहीं रहिन, लेकिन हो गए बचपन से थोड़ा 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 संगीत का ज्ञान रहिस और धीरे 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 पहले मैं हा बेंजो बजावत रहूँ। जी। एकर बाद दूसर के प्रोग्राम में जात रहूँ मैं हा। हाँ। एकर बाद गायकी के क्षेत्र में अभी 2017 लगभग से हाँ। गायकी के क्षेत्र में आया हूँ मैं हा। जी। फिर मैं हा रिकॉर्डिंग करवाया हूँ एल्बम के माध्यम से। जी। जी। तो आप मन के पहला एल्बम और कौन सा रहिस हे, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। पहला एल्बम हमर रहिस हे लाल परी बस म जाबो। जी। मैं हा कवर्धा हरिओम स्टूडियो से रिकॉर्डिंग करवायो। जी। और कवर्धा हरिओम स्टूडियो में हा दो चार एल्बम करवायो। जी। तो थोड़ा सा एकर मुखड़ा बता रहिथे, आपके पहला एल्बम रहिस ओखर हमर दर्शक मन के बीच में। जी, पहली गाना, घूमे ला जाबो डिंडोरी बजा के संग मा फोटो खिंचाबो, घूमे ला जाबो डिंडोरी बजा के संग मा फोटो खिंचाबो, चल ना लाल परी बस मा जाबो, चल ना लाल परी बस मा जाबो, चल ना लाल परी बस मा जाबो, चल ना लाल परी बस मा जाबो। ऐसे रहिस भैया। जी, बहुत ही बढ़िया। जी। तो आप मन के पहला जो रिकॉर्डिंग रहिस हे, दर्शक मन के कैसे मया दुलार मिलिस हे? पहले जो एल्बम रहिस भैया, दो चार एल्बम मोर मार्केट में फ्लॉप रहिस, समझ ले, मार्केट नहीं जानत रहे कि भैया कृष्णा कौराई गायक हैं करके। जी। और पहले यूट्यूब के भी जमाना नहीं रहिस, जी। सीडी के माध्यम रहिस, कैसेट के माध्यम। जी, उसमें दो चार ठो कैसेट जो है तो मेरा फ्लॉप गया, समझ लीजिए। जी। इसके बाद में जनवा डारे बाई, जी। सुने ला परही गारी, जी। संझा के बेरा यार, पीएस म्यूजिक पेंड्रा, पारस भैया के यहाँ किया। जी। तो इस गाना का रचना आपने, मतलब ये गाना की रचना आप खुद कर रहे हो? जी, रचना भी गाना के खुद है और संगीत भी खुद है, समझ लीजिए। उसमें बेंजो का प्लेइंग मोरे से होइस, समझ लीजिए। जी, तो ये गाना के रचना कैसे टाइप के आप मन करे, कतेक दिन लग गे रहे या गाना के रचना में आप ला? गाना के रचना में वो दो चार दिन लगिस रहिस भैया। जी। जी। फिर एकर बाद में रिकॉर्डिंग करवाए पेंड्रा से। जी, तो यही गाना रहिस हे जेन आप ला पूरा पहचान दिलाइस, पूरा दर्शक मन के बीच में आप मन ला उभार के लाइस। जी, जनवा डारे बाई जो है मार्केट में खूब नाम कमाइस और मोला पहचान दिस, मोला गर्व होथे कहीं भी भैया दूर दूर प्रोग्राम लगथे तो मात्र जनवा डारे बाई, सुने ला परही गारी, ये गाना है और अचरा मा गठिया ले, मोर मया ला ना रे दोस्त। जनवा डारे बाई के जितने भी गीत थे, सब गीत सुपर डुपर रहिस आप मन के और आशीर्वाद प्रेम मोहब्बत रहिस। जी, तो आप मन के सुपर हिट गीत ला हमर दर्शक मन के बीच में रखे रहिते हो। जी, जरूर भैया। तै जनवा डारे बाई, सुने ला परही गारी, संझा के बेरा यार। तै जनवा डारे बाई, सुने ला परही गारी, संझा के बेरा यार। राखे हों लुका के छाती म तोर मया ला, सूरज फूल मोर। देखे लेतों नजर भर तोला, नजर बैरी मोर। देखे लेतों नजर भर तोला, नजर बैरी मोर। सेम्हर फूले डारा के डारा ओ, सेम्हर फूले डारा के डारा, मिले बर आबे हमर पारा ओ, मिले बर आबे हमर पारा। माया वाले गोरी तै आ जाबे डिंडोरी, मया के मारे यार। राखे हों लुका के छाती म तोर मया ला, सूरज फूले मोर। देखे लेतों नजर भर तोला, नजर बैरी मोर। देखे लेतों नजर भर तोला, नजर बैरी मोर। ऐसे रहिस भैया। जी, बहुत ही बढ़िया भैया, आप मन के ये जनवा डारे बाई, जेन ह पूरा आप मन ला पहचान दिलाइस। जी भाई। तो भैया जी, आप मन के अभी तक के कतेक गाना के रिकॉर्डिंग हो चुके होही? टोटल कतेक गाना आप मन रिकॉर्डिंग करा चुके हो, लॉन्च कर चुके हो? भैया, लगभग चार एल्बम हरिओम स्टूडियो से मैं करावे हूँ। हाँ। तीन एल्बम पीएस म्यूजिक पेंड्रा से, पारस भैया के यहाँ से। जी। और लगभग 12 से 13 एल्बम, मान लीजिए, डीवीआर स्टूडियो बिलासपुर से। हाँ। जी भैया, तो लगभग वही 150, 180 गाना लगभग अभी मार्केट में अवेलेबल हैं। जी। और अभी मोर केके म्यूजिक से हैं कुछ। जी। 35-40 गाना केके म्यूजिक स्टूडियो अजवार से, जी, जो करे हूँ। 40 गाना, मतलब 200 के पार हो गए हैं, समझ लीजिए, गाना। जी। जी। तो आने वाला दिन में आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत लेके आप मन हा आवत हा हमर दर्शक मन के बीच में? नवा नवा गीत, अभी मैं हा नया एल्बम करे हूँ अपन धर्म पत्नी के साथ, जो मार्केट में भी खूब नाम कमाइस अभी बारी नखना ले, और नवा गीत अभी अवैया है मोर, बारी ले बोले मैना जोड़ीदार, तोर लाने रोवे नैना जोड़ीदार, ये नवा गीत अवैया है केके म्यूजिक यूट्यूब चैनल ले। जी। तो आप मन ह अपन गीत संगीत के रचना करत हव, तो आप मन ह कौन सा विधा से लेके चलत हव, कैसे टाइप मन के आपके प्रस्तुति रहिथे आपके, आप दर्शक मन के बीच में अपन कैसे टाइप के विधा से का देना चाहत हव, थोड़ा बता रहिथव दर्शक मन ला। जी, दर्शक मन भैया, हमार ये सोच रथे कि हमार जो विधा है गायकी के क्षेत्र में, जो छत्तीसगढ़ी, हाँ। तो बैंजो, बांसुरी, तबला के साथ, मतलब, विशेष रिकॉर्डिंग करत हूँ मैं। हाँ, जितना भी गाना आथे मार्केट में, हाँ। बैंजो बांसुरी के साथ छत्तीसगढ़ी गीत रथे हमार। और सोच भी है भविष्य के लिए कि बैंजो बांसुरी से ही हमारा जो गीत संगीत है, वो बैंजो बांसुरी के साथ हो भविष्य में। जी। तो आप मन के बहुत सारा भी स्टेज प्रोग्राम देखे बर मिलथे। जी। तो बता रहे थे कि आप मन के जेन पहला प्रोग्राम रहिस हे, आप मन हा कहाँ करे रहे हो, कैसे टाइप के रहिस हे आप मन के पहला प्रोग्राम हा? पहला प्रोग्राम हमर रहिस हे हमर गांव में, अजवार में ही रहिस हे। हाँ। बहुत बढ़िया रहिस हे, काफ़ी मतलब प्यार मोहब्बत मिलिस, जी। हमर गांव से। पहला प्रोग्राम मैं अपन गांव में करे रहूं। जी। जी। तो अभी तक आप मन ला प्रोग्राम दे के कहाँ-कहाँ मौका मिलिस, कहाँ-कहाँ आप मन हा अपन प्रस्तुति दे के अवसर मिले हे आप मन ला? प्रोग्राम काफ़ी जगह बड़े भैया, जैसे सीधी सिंगरौली हो गए, हाँ। बालाघाट क्षेत्र हो गया, मलाजखंड क्षेत्र हो गया, जी। फिर जबलपुर क्षेत्र हो गया, आपके कवर्धा बोड़ला क्षेत्र हो गया, और इधर पेंड्रा क्षेत्र, राजेंद्र ग्राम क्षेत्र, अनूपपुर क्षेत्र, हाँ। कोतमा क्षेत्र, सभी जगह प्राय प्रोग्राम के अवसर मिलिस मोला। जी। तो कृष्णा कौराय जी, जैसे कि आप मन हा स्टेज प्रोग्राम करथव, तो वहाँ कैसे टाइप के आप मन हा प्रस्तुति देथव दर्शक मन के बीच में? भैया, हमन सबसे पहले हमर प्रस्तुति रथे देवी जसगीत, जगतारण मैया मोर, जगदम्बा भवानी जगतारण मैया मोर। जी। एखर बाद छत्तीसगढ़ी गीत चालू होथे, हाँ। कार्यक्रम शुरुआत। हाँ। सबसे पहले तेंदुला टोरे खाए के नाने, गाड़ी छूट गे टेशन ले जाए के नाने, ये गीत भी पेंड्रा स्टूडियो से रिकॉर्डिंग होइस रही। हाँ। एकर बाद जनवा डारे बाई, फिर रोवत हे नैना तोर लाने, हाँ। तोर नाने मोर रोवे करेजा, ऐसे बहुत सारे गीत हैं जो पूरी रात भर हमन कार्यक्रम चलथे गीत संगीत के माध्यम से। तो दर्शक मन से सबसे ज्यादा कौन सा गाना के फरमाइशी, कौन सा गाना के डिमांड रखथे दर्शक मन ह आपके स्टेज प्रोग्राम में? सबसे ज्यादा दर्शक मन के फरमाइश रथे भैया, जनवा डारे बाई हो गे, हाँ। रोवत हे नैना तोर लाने, वो बारी के लेंझा बिनावे नहीं वाला, हाँ। ये रथे भैया, सबसे ज्यादा फरमाइशी गीत रथे। जी, तो आपके पूरा टीम में, आपके टीम में कतेक झन, उखर मन के भी बता रहे थे, कौन कौन से आप मन के टीम में, पूरा आपके टीम में कितना आदमी है, बता रहे थे। पूरा टीम में भैया 17 से 18 लोग रहते हैं हमारे टीम में। जी। और हमारे जो वाद्य यंत्र वाले भैया हैं, तबला जो प्लेइंग करते हैं, तबला बजाते हैं, हाँ। वो हमारे बड़े भैया हैं, टिमकी टोला कोतमा क्षेत्र से हैं, बरतराई से, हाँ। भागवत सिंह पाव हैं वो। जी। और पैड बजाते हैं हमारे पेंड्रा क्षेत्र जाता डेवरी गांव से हैं वो, रविंद्र भैया, रविंद्र वाकरे जी हैं। जी। बांसुरी में हमारे विकास भाई हैं, ये राजेंद्र ग्राम क्षेत्र से हैं। जी। नाल में हमारे मनीष चंद्रवंशी भैया हैं, ये राजेंद्र ग्राम क्षेत्र से हैं, हर्रा टोला से। बेंजो में मोर छोटा भाई उमेश कौराई हैं, जो हमारे अजवार से ही हैं वो, छोटा भाई जी। हाँ। और नाचने वाले हैं तो डांसर कलाकार करपा क्षेत्र से हमारे रावेंद्र भाई हैं, और गाढ़ासरई चुनपथरी गांव से हमारे धर्म पोसाम भैया बड़े अच्छे कलाकार हैं। जी। और एक हमारे दिलीप धुर्वे भैया हैं, दिलीप राज भाई, लाल खाटी गांव से हैं ये, रूसा क्षेत्र लगता है उनका। हाँ। जी। तो अभी तक के आप मन जितना भी गाना रिकॉर्डिंग कराए हो, तो आप मन ह के लेडीज सिंगर कौन कौन से सिंगर मन आपके साथ दिए हवय? फीमेल सिंगर हमर साथ भी है, जैसे राधा पड़वार तो गाथेच। जी। एकर बाद अभी डीवीआर से रितु भारद्वाज गाई है, जी। वहीं डीवीआर स्टूडियो से, और लक्ष्मी कंचन गाई है। जी। जी। तो कृष्णा भैया और जी, अभी नवा गीत मार्केट में लॉन्च होइस हे, मोर धर्म पत्नी कंचन कौराई, वो साथ में गाई है जी। तो कृष्णा कौराई जी, आप मन के शिक्षा दीक्षा की बात करें, पढ़ाई के, तो आप मन शिक्षा दीक्षा कहाँ तक करे, हमर दर्शक मन के बीच में रखे रहिथे अपन बात। पढ़ाई मैं हा 10वीं तक करे हूँ भैया। जी। जी, एकर बाद पढ़ाई छोड़ दे हूँ, जी। गायकी के क्षेत्र में, काम बूता में। जी। तो आप मन ह अपन संगीत के अलावा अउ का का करथव, हमर दर्शक मन ला बताए रहिते हो। संगीत के अलावा भैया खेती बाड़ी है घर का, हाँ। आप देखे हो आप मन। जी। और दर्शक मन आप ला भी देखे के मिलही खेती बाड़ी के माध्यम से, हमारे मनोहर पटेल चैनल में मिलही देखे ला। और गाड़ी घोड़ा चलथे, जी। और खुद चलात हूँ, हाँ। छोट भाई भी चलाथे जी। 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 तो कृष्णा कौराय जी, आप मन हा काफ़ी टाइम से ही अब लोक कला मंच से जुड़े हव, तो कुछ नवा कलाकार भी होथे जो ये फील्ड में आना चाहथे, तो उनकर लिए आप मन हा कुछ प्रेरणा स्रोत कुछ बता रहिथव कि उमन कैसे एक अच्छा सिंगर बन सकत हे, कैसे अपन करियर बना सकत हे? नवा सिंगर बन सकथे भैया, और मेहनत खूब करे, अच्छे से लगन लगा के काम करे, रिकॉर्डिंग कराए। जी। आजकल, पहले स्टूडियो नहीं थी, रायपुर जाना पड़ता था, बिलासपुर, जमाने भर इधर उधर घूमना पड़ता। हाँ। अब है तो गांव गांव स्टूडियो है, हमारे डिंडोरी में बहुत सारे स्टूडियो हैं। जी। कलाकार मन मन लगा के काम करे, स्टूडियो में रिकॉर्डिंग कराए, जरूर मंजिल मिलथे। जी। जी। तो कृष्णा कौराय जी, आप मन के घर के बात करें तो आपके परिवार में कौन कौन से है, बता रहिथव, कौन कौन सदस्य है आप मन के परिवार में? परिवार में मम्मी पापा हैं हमारे। जी। और बच्चे हैं। जी। तीन बच्चे हैं भैया मोर। जी। भाई हैं। हाँ। दो भाई हैं, उमेश कौराई, नीलमन कौराई। जी। उमेश कौराई की धर्मपत्नी है हमारे बहू। जी। दादाजी हैं हमारे। जी। सब है फैमिली में जी। जी। तो कृष्णा जी, आप मन के एक गाना आ रहिस हे, रोवत हे नैना तोर नाने, तो बता रहिथव कैसे आप मन के रचना रहिस हे अउ हमर दर्शक मन के बीच में रखे रहिथव ये गाना ला। जी भैया, रोवत हे नैना डीवीआर स्टूडियो से मैं लॉन्च करे रहूँ भैया। हाँ। काफ़ी मया दुलार मिलिस मोला, आशीर्वाद मिलिस यूट्यूब चैनल के माध्यम से, डीवीआर चैनल के माध्यम से, तो आपके सामने पेश है। रोवत हे नैना तोर नाने, वो रोवत हे नैना तोर नाने, रोवत हे नैना तोर नाने, वो रोवत हे नैना तोर नाने। तोर बिना लागे नहीं परान, वो रोवत हे नैना तोर नाने। तोर बिना छूटे नहीं परान, वो रोवत हे नैना तोर नाने। छोड़ी दे माया अपने घर के, वो अपने घर के। बांधी ले बंधना जीवन भर के, वो जीवन भर के। तोर बिना लागे नहीं मोर जान, वो रोवत हे नैना तोर नाने। तोर बिना छूटे नहीं परान, वो रोवत हे नैना तोर नाने। ऐसे रहिस भैया गाना। जी, बहुत ही बढ़िया। वो दर्शक मन भी काफी ज्यादा पसंद करिस आप मन के गाना ला। जी भैया। तो कृष्णा भैया जी, जैसे कि आप मन ह ये संगीत के फील्ड में आगे बढ़े, तो का सोचे रहे कि आप मन के गाना चल जही, आप मन एक सफल सिंगर बन जाहो करके? भैया, मैं ह तो नहीं सोचे रहूं कि मार्केट में अच्छा नाम होही। जी। दो चार पांच एल्बम वैसे फ्लॉप गइस रहे मोर। एकर बाद जनवा डारे के माध्यम से, रोवत हे नैना के माध्यम से ऐसे खूब जो गाने हैं, उनके माध्यम से खूब मार्केट में नाम होइस। मोला गर्व होत हे कि मोला लोग, आप सब मन, दर्शक मन, दूर दूर से लोग जानत हे, पहचानत हे कि भाई कृष्णा कौराई है। जी। इसलिए। तो जैसे कि आप मन ला काफ़ी ही ज़्यादा जनता मन के, दर्शक मन के मया दुलार मिलत हे, तो आप मन कहीं बाहर जाथव और या प्रोग्राम दे बर, तो दर्शक मन के कैसे टाइप के रिएक्शन रहिथे, कैसे मया दुलार रहिथे आप मन के बर? दर्शक मन के रिएक्शन बहुत बढ़िया रहिथे भैया। जाथों मैं हाँ, उससे पहले मुलाकात, बढ़िया से प्रोग्राम के लास्ट तक समझ लीजिए, हाँ। बहुत ज़्यादा मिले खातिर, हाँ। बोले खातिर उतावले रहिथे दर्शक मन, और बहुत खुशी भी होथे मोला भी कि चलो अच्छा है, बढ़िया है करके, अच्छा लगथे मोला जी। जी। तो कृष्णा कौराय जी, आप मन के एक गीत रहिस हे गोरी झूल झूल के रेंगना तोर, तो कैसे एखर टाइप के आप मन ह कैसे एखर रचना करे, हमर दर्शक मन के बीच में रखे रहितेव? जी भैया। गोरी झूल झूल के रेंगना तोर, मन ला मोहि डारे मोर। गोरी झूल झूल के रेंगना तोर, मन ला मोहि डारे मोर। तोर मोर माया के रेलगाड़ी ला, तोर मोर माया के रेलगाड़ी ला, चलन दे गली खोर, चलन दे गली खोर। गोरी झूल झूल के रेंगना तोर, मन ला मोहि डारे मोर। गोरी झूल झूल के रेंगना तोर, मन ला मोहि डारे मोर। जी, बहुत ही सुघर भैया आप मन के गीत है। तो कृष्णा कौराय जी, आप मन हा भी कोई सिंगर होही जेखर आप मन हा गीत संगीत ला सुनत हो, आप अपन प्रेरणा स्रोत मानत हो, तो कौन सा सिंगर है जेखर मन के गीत ला आप मन हा सुनथा, गुनगुनात रहिथा, अपन प्रेरणा स्रोत मानथा? सिंगर बहुत से हैं भैया, सब गुनगुनाथन, सब गीतन ला। जी, हमारे लक्ष्मी भैया हैं, उनके गीत, हमारे प्रेमलाल सारीवान भैया हैं, भीतरी कोंटा में बाजे तमूरा वाला, जी। उनकर गीत भी स्टेज में भी गाथन। जी। पब्लिक मांग करथे कि भीतरी कोंटा में बाजे तमूरा। जी, तो भैया, हमरो दर्शक मन ला आपके आवाज में थोड़ा गुनगुना दे रहिते भीतरी कोंटा में। जी भैया, नान्हा सी कुरिया के नान्हा सी दुरा, भीतरी कोंटा मा बाजे तमूरा रे। सुन ले वो नान बाई, सुन ले नोनी के दाई, भीतरी कोंटा मा बाजे तमूरा रे। ऐसे भैया जी। बहुत ही बढ़िया भैया, ये गाना काफी ही ज्यादा धूम मचावत हवय। जी भैया, जी भैया। जी। तो कृष्णा कौराय जी, आप मन के गीत संगीत ला हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन काफी ही मया दुलार देथे, तो आप मन ह इंखर बीच में कुछ मैसेज देना चाहा, कुछ अपील करना चाहा, जतेक भी आपके गीत संगीत ला सुनने वाला दर्शक हे ओमन ला? जी भैया, जरूर। संगी हो, अब जतका भी मोर गीत नवा नवा देखे ला, सुने ला मिलही, हमर खुद के यूट्यूब चैनल, केके म्यूजिक यूट्यूब चैनल मा खुद के स्टूडियो हे, मैं हा अपने स्टूडियो से काम करथौं। आप मन नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेव, बेल आइकन के बटन दबा देव, काबर जतका भी नवा नवा गीत आप ला देखे सुने ला मिलही, केके म्यूजिक यूट्यूब चैनल ला मिलही। जी। तो कृष्णा भैया जी, अब विदा लेबो, ओखर से पहले हमन ह चाहत हन कि हमर चैनल बर आप मन ह एक सुग्घर से गीत सुना दे रहितेव। जी भैया, इदे बारी के लेंझा बिनावे नहीं, इदे बारी के लेंझा बिनावे नहीं, परदेसी के माया चिन्हावे नहीं, ओ तोर नाने। इदे तोर नाने मोर रोवे करेजा, तोर नाने जोड़ी मोर। इदे तोर नाने मोर रोवे करेजा, तोर नाने, तोर नाने मोर रोवे करेजा, तोर नाने माया मोर। ददरा ऊपर मा फरे लाली जाम, ददरा ऊपर मा फरे लाली जाम, तोर कहरन ओ बाई होगे हों बदनाम, तोर नाने, तोर नाने मोर रोवे करेजा, तोर नाने माया मोर, तोर नाने मोर रोवे करेजा, तोर नाने, तोर नाने मोर रोवे करेजा, तोर नाने जोड़ी मोर। ऐसे रहिस सुग्घर भैया, आप मन के गीत है जो बहुत ही दर्शक मन ह पसंद करथे। आपके जतका भी नवा नवा अवैया गीत हे, वो पुराना हे, वो सब बहुत ही ज्यादा दर्शक मन ह मया दुलार देवत हवय। तो बहुत बहुत धन्यवाद कृष्णा कौराय जी कि आप मन ह हमर निवेदन ला स्वीकार करे, हमर यूट्यूब चैनल में आए हो। आप मन के जतका भी संगीत से जुड़े सफर रहिस हे हमर दर्शक मन के बीच में रखे, बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद भैया, जी। मोर यहाँ आए, जी। और दर्शक मन से मुलाकात कराए बर, रूबरू कराए, जी। एखर सेती आप सब बहुत बहुत धन्यवाद। और हमारे जो मनोहर भैया, मनोहर यूट्यूब चैनल है, सहयोगी भाई साहब हमारे मुन्ना मरावी भैया जो हैं, उनका भी बहुत बहुत स्वागत है, धन्यवाद है मोर तरफ ले। मोर छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच माटी मोर महतारी कला परिवार की तरफ ले। और मनोहर पटेल यूट्यूब चैनल सहयोगी एक भाई और हैं, रतिराम भैया, इनको भी ढेर सारी शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई देवत हों। धन्यवाद। धन्यवाद भैया। जी, धन्यवाद।